क्यों बनाण लाग रही है चा? तो और कौन बनावैगा भाई? दिमाग चल लिया के तेरा, और कौन बनावैगा? ब्याह दिया वो अमित, बहू ल्या राखी, वा बनावैगी। वा बनावैगी जिद्दे पिए। बोले, वा बनावैगी जिब्बे पिए। माँ, तू कहंदी क्यों ना उसनै? काम की कहवै जिब्बे तो करेगी। के कहूँ भाई, बिना कहे ना दिखाई हो। ले बता के कहूँ, तू उसकी सासू है कि वा तेरी सासू है, मन्नै न्यू बता दे। अरे भाई, मन्नै तो कलेश तै डर लागै सै। मैं तो इसतै तो अच्छी अपने आप बना लूंगी, घर में रोले ना सुहावैं मन्नै तो। पर माँ, कती भोली ए रहेगी तू, मेरी दादी तेरे पै काम कोनी करवाया करती। भाई, म्हारी टेम तो और थी, हम तो खड़ी मूत्या करती डरती, के करां? अर तेरा बाप बैठा रहंदा, तेरी बुआ बैठी रहंदी, तो मुंह भी कोनी उघाड़्या करती हम तो। म्हारी के रीस करेंगे भाई? तो रीस के करणी है? देख, सासू काम करै, बहू अपणा आराम तै ठाली बैठै, यो अच्छा लागै के न्यू बता दे मन्नै तू। भाई, चाहे ठाली रहो अर चाहे ना रहो। असल में इसा वो अमित है, तन्नै उसतै ना कही फेर? उसनै के कहूँ भाई, तड़कै न्यू कह देंगी, सासू रांड है ना, बेटे नै सिखावै सै अर बहू के हाड़ तुड़वावै सै। वाए बुराई मेरे ऊपर आणी सै फेर। रोटी भी पुआऊंगी तेरे भाई, कासण भी धुआऊंगी, झाड़ू पोछा भी कर लिए फेर। भाई, ना आई थी जिद भी करया करती, अर इब भी करण लाग रही सूं, राजी तो न्यू हो रही थी। ना आई माँ जब शांति थी, आए आए पाछे भी तू काम करेगी, चाल लिए काम सदगी न्यू तो। अर कित हो अमित, ले मैं करूंगा उससे बात। हाँ, तू और कर लिए भाई बात, सोण लाग रहा होगा कमरे में। सोण लाग रहा है पर माँ। हाँ। एक काम कर दे। के कर दूँ? तू न्यू कर, मेरा ब्याह करवा दे, ठीक है? आराम तै बैठी रहिए, बैठी नै रोटी टूका सेवा पाणी तेरे अच्छे पां बोच्या करेगी। अच्छा, यो पाणी उरै मरण लाग रहा था। वाह बेटा, एक नै तो ब्याह के पिसता रही सूं, नू राजी हुई थी, छोरे नै ब्याह ल्यूं, बैठ के रोटी खाऊंगी। फेर रोटी कड़ै, मन्नै तो दूणे और दूमत होगी। के करोगी मेरा? हाथ में कटवाओगे, हैं? अब चार ईंट लुआओगे मेरी खेत में? भाई, टेम सिर ब्याह होगा। टेम कोड बरा होगा, टेम? मैं उसतै 2 साल तो छोटा हूँ मैं। फ्रिज में तै दूध ले काढ के, चा उबलगी, भाज के ल्या। ए, क्यों जमा तेरी सत्ता भाज रही है? अरे, मेरी तो सत्या कोनी भाज रही, सत्या तो थारी भाज रही सै। आराम तो जमा ही कोनी दिखे गात में। काम तो करना ही पड़ेगा, काम और बढ़ा दो आप। ले, सॉरी, सॉरी, ले, मैं करूँ तैयार। लो, आप इस दुपट्टा ही कर दो। अच्छा, मैं न्यू कहूँ, घणा काम पे इतना ध्यान ना दिया कर, ये हाथ सै ना खराब हो जाएंगे, पाट जाएंगे, ये पहले गर्मी पड़े है। काम तो करना ही पड़ेगा स्याणा, न्यू बता दे, काम ना करूंगी तो फिर खावांगे के? अर एक तेरी माँ है ना, सारी हाण वो चाह का तबीला टिकवाए रखेगी। इबे आराम लाग रहा है माँ का तो, ना कदे ना भाफे पिए। तो इब के बता सकूं मैं? मैं बताऊंगा। नाट जाऊंगी ना, तो न्यू कहेगी, बना के कोन देवे। नाट जाया कर, अर मैं बताऊंगा तन्नै, मेरी बात सुन। कहवै है ना, कहवै। अब जिद्दी करे, चाय बना दे, यो कर दे, वो कर दे। एक तो नाट जा, अर नहीं नाट्या जा, तो आड़ै तै सुणे, आड़ै तै काढ दे। जरूरी है मेरा यार। जै एकदम काम बंद कर दूंगी ना, तो न्यू कह देगी, बेरा ना कौन सिखा गया बहू ने, काम करना ही बंद कर गई। कौन के कहवै, कौन के ना कहवै, अर कौन सिखावै, इन बातां तो छोड़ दे। मैं तेरा धणी हूँ, मैं कहण लाग रहा हूँ ना, काम कोनी करना तन्नै। ठीक है मास्टर, कोन्या करूँ काम। और बताओ, करना के है? करना कुछ कोनी, करना यो है आराम। आराम नाम ना दिमाग में गेर ले, अक जिंदगी में जो भी करना है, आराम करना है। अरे हाथ देख। क्या हो गया था? हाथ देख, क्यूकर पाटे पड़े हैं तेरे। ले। तो काम करूंगी तो यो के ले आई? लोशन ले आऊं तेरे खातर, यो लगाया कर। इसे बढ़िया बढ़िया हाथ हो जाएंगे, एक नंबर के। ठीक सै ना? और ध्यान रखा कर थोड़ा अपना। गोरे को कर दी। बताओ आप, इतना प्यार कित तै ल्याओ आप मेरी खातर? प्यार लिया ना करे, प्यार तो अपना आप होया करे। अच्छा, आपके लगा के देखूं फिर ये लोशन? मेरे तो रहने दे, मेरे तो ठीक सैं हाथ, तेरे ला लिए, ले हाथ। नहीं, रुक जाओ एक मिनट, खुशबू देखो। खुशबू तो एक नंबर की आवे है। बस। चाल कोनी, ले बीच इसने जब लिकड़ेगा। ए ले। बस, बस, बस। तेरे लगा ले, मेरे ना ला, मेरा अरे एलर्जी करेगा मेरे। कुछ ना करे। मान्या कर। मान्या करो आप। अरे। मैं न्यू कहूँ, मैं जिसा आपका लग गया, इसा ही मेरा। बस, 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 देख, देख, हाथ देख कितना निखार आ गया इब्बे। कितना कर तगड़ा, बताइए। ये तो है। अरे, मेरी सुन, छोड़ इन बातें तो, मेरी सुन, छोड़ दे, छोड़ दे। सुनन लाग रही हूँ, बताए जाओ। छोड़ दे, छोड़ दे इसने, बस लग गया। अरे, मैं बात बताना आया सूं, ठीक सै? हाँ, बताओ। मन्नै बेरा तेरे जी ने कलेश रखे हैं सारे। रखा है ना? हाँ। माँ नहीं, किसी की बात नहीं माननी है। अच्छा, और आपकी? मर्जी है तेरी, मानना तो मान लिए। अच्छा। माननी क्या था कोनी? तो फिर पत्नी हूँ आपकी। तो फिर तू न्यू कहत क्या है आपकी? फिर पूछूं मैं तो। पूछने की बात नहीं है, तो पागल लुगाई मिल गई, वा कहती है। फिर पूछूं भी ना कि आप ही तो नाटो हो कि किसी की भी बात कोन माननी, तो किसी में तो आप भी आगे सारा में। मन्नै छोड़ के किसे कोन माननी। और बात जरा सारी कहना है तो मान भी ले, और जब काम की कहूँ है तो सीधे हाथ ला दिए, मेरे बस की कोनी काम कुम करणा, मेरे तो नाइट रैम रहा लोग, सीधा मेरा नाम ला दी थी। ठीक है हुकुम। ठीक सै, खुश है? इब एक काम कर दो ना आप। मेरे पैर बोच दो, कसूते दुखैं हैं काम कर कर के। पैर दुखण लगे तेरे? और कह दो। फिर उननै बुला और उन पर दुखवा कर पैर, जो काम की कहवै है। उननै बोच दिया, आपनै बोचणी है कोनी, न्यू बता दो। हाँ, ले, दाब दूंगा। हाँ, तो इब रोवै क्यों है? चुप भी हो जा। हाँ, हाँ, ठीक सै, मैं करूँ हूँ। हाँ, मैं तेरे बाबू तै भी बात करूँ। ठीक सै। आता हूँ हंसू हंसू रहा कर। ठीक सै। मैं के कहूँ हूँ? प्रीति का फोन था। ठीक सै वा? ठीक तो सै, इब वाए बात है, नया नया ब्याह है, जी लागेगा जब लागेगा। अरे। जा आओ ना एक बार। वा न्यू कह थी, अक ब्याह पाछै 2 महीने हो गए, मेरा बाबू एक बार भी कोनी आया सै। अच्छा लागूंगा जाता। ले, क्यां तै? छोरी दे राखी है, अच्छा लागण नै के हो रहा है? तो जद कहूँ हूँ, छोरी ब्याह दी, अगले घर की कर दी, ये अगले की जिम्मेवारी है। आपां जावां, अगले सौ बात दिमाग में आवैं, के फायदा? के दिमाग में आवैंगी? हैं? बेची थोड़ी ना है। अगर हम जाके उड़ै खड़े होवांगे तो अगले न्यू कहें, हम तो मोल लेके आए थे, अरे बाड़े इस घर में थारा कोई लागा देगा कोनी। हाँ, तो मनीता, किमे त्योहार हो, किमे और हो, किमे प्रोग्राम हो, अगले जब जाते बढ़िया लागेंगे, स्याणी तो इसी बात ना करया कर। अच्छा, मैं ये बात करूँ सूं, तन्नै बेरा है, नया नया बालक का जी लागदा है लागै, और फिर 2 महीना में, महीना में, 15 दिन में जब गेड़ा मारेगी ना वा, पाछे जाके उसका उड़ै नू रहण नै जी करेगा कि हाँ, मेरा सासरा है, इब चल मैं आड़ै रह जाऊँ। पुराणी होया पाछे वा आपे कोनी आवैगी आड़ै। अरे, या बात मैं तन्नै कहणा चाहूँ हूँ, तेरी बात तो बिल्कुल सही है, लेकिन जब बालक जल्दी जल्दी गेड़े मारण लाग जाए तो फिर उसनै पुराणी होगी, जब वा आदत पड़ जाएगी। सासरे में जब छोरी घरां ना आवै नै, तो नू भी बात चालण लाग जाया करै। अक रांद काट दी, इब आपे कोनी आंदे, देख ले कोई संभालण भी ना आता। तो कोई ना, फिर बटेऊ नै कह दूंगा फोन करके मैं, वो ले जाएगा, घुमा जाएगा आड़ै, और फिर उल्टी ले जाएगा हाथों हाथ। और बटेऊ नै कह दे तू, तेरे तो पैरां कै मेहंदी लाग गई, तू तो हालै कोनी, हैं? जै एक छोरा दे देता राम, उसका रुखाळा, तो तेरे तै कहण की जरूरत ए कोनी थी, मैं तो उसनै भेज देती। तो या भी मेरी गलती सै। तेरी ए गलती सै, बात तो तेरे ए बढ़ रही सै, जब तो ना, मैं तो मेरी एक के इसनै राखूंगा, छोरी है बा तेरी, मेरी तो लक्ष्मी सै। सही, फिर इसमें क्या है, मेरी तो छोरी छोरी अब छोरा बरगी है। हाँ, छोरा बरगी सै। अड़ै बैठे रहो डला से। मैं न्यू कहूँ तड़कै जा आइए एक बार, बेरा पाड़ आइए, ठीक है, न्यू काम कोन चालै। सीधी कह दे, न्यू भेजणा है, मान चाहे ना मान। कह दे, मैं जाऊंगी फिर, तू ना जागा तो। हाँ भाई, और थुकवा दे जम्मा ए। फिर उड़ै न्यू कहेगा, उड़ै वो चौधरी है फिर। जाओ देख लिए। चौधरी, वो लंबा लठ। ओहो, लंबा लठ। ब्याह में पूरा राम तो नुकरा, राम राम चौधरी साहब। नुकरा, और राम राम। ठीक सो चौधरी साहब? हाँ, ठीक सां भाई। हाँ, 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 हाँ। और यार टाइम पास। अच्छा, जद तेरा जी कोन डट रहा, जा ना, तू जा ना, जा। जा, छुटेगा पेंडा मेरा भी। मैं है ना, मजाक का मूड में कोन, ठीक सै, छोरी धोरै चल्या जाइए। ले चौधरी तै वीडियो कॉल कराऊंगी। तू रहण दे। मैं है ना, मैं काम कान करा के कह दूंगी। तो एक काम कर, तू ना जाओ, कॉलेज याद आ गया यार। बहुत हांड्या करती छोरी मेरे के। पट जाण दे मन्नै। शर्म कर ले, शर्म कर ले, बेटी का बाप हो रहा है तो। तो फिर इब क्यों रे बेटी बैठी सै, लुगाई गैल तो बात कर सकूं हूँ। लुगाई गैल बात कर सकूं हूँ। रोहित धोरै फोन कर दे फिर, तड़कै वो चल्या जागा छोरा, पैसे मेरे तै ले जागा रे। तू ये कह दिया, मैं कौन कौन? हे भगवान, तेरे तो है ना कति वारी न्यारी हो रही है, छोरी घर तै जा पाछै। तेरा जेठ लग गया यो। म्हारी तो औलाद सै, म्हारा क्यों जेठ लग गया? फोन ठा राख्या, बोल ले। हाँ बेटा, हाँ राम राम, ठीक सै। अरे, किम्मे कोनी, जाणे कोनी इसने। आयो तेरा चाचा न्यू ए मारी जा है, अड़ंग के बड़ंग। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, उड़ै एक बार बेबे कै जा आइए। ना आज नी, तड़कै जा आइए। ना, ल्याणी कोनी। हाँ, मिल मिल के आणा है, बेरा पाड़ आइए बस। फत्ते कै चल जी, उसकै तै मिठाई ले जी, मैं बोल दूंगा फोन करके, और सूट ले जी छोरी के दो उसकै तै, राधे की दुकान पे गए। तो ये बात कर लेंदा, मेरे कान कै लगाणा जरूरी है, सूट ले जाइए मापे ना? किम्मे ना लेके जी बेटा, रहण दिए। मन्नै को, चुप हो जा। अरे, यो तो न्यू ए भौंकै है। कुत्ता हूँ ना मैं। ले आइए तू उसनै, और 15-20 दिन की कह आइए उसकी सासू तै, न्यू कह 15-20 दिन रुक के फिर आऊंगी। ठीक सै? हाँ, ठीक सै, ठीक है बेटा। के बात भाई, एक न्यू ना आण बैठा, एक न्यू ना आण बैठा, के चक्कर सै? बाबू, मेरे कान्ही आँख काढण की कोई जरूरत नहीं है, मैं तो पहले का बैठा हूँ। इसनै किमे गर्ज होगी, यो आया है इब। तू मेरे कान्ही आड़ क्यूं करै है, हैं? तन्नै क्या मतलब है? ले, मतलब की के बात हुई? बाबू पूछै है, मेरे तै मत बोलै फालतू। हाँ तो चुप रह आराम तै, मैं अपणे आप बता दूंगा बाबू नै के काम सै। तो बता देगा तो बता दे ना भाई, बाबू नै सपने आवा के बंगाल तै जादू सीख कै आ रहा, दिमाग में बात। महाभारत बंद करो अपणी। एक काम की बात बूझी सै, वा ना बताते, लाग गए टर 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 टर। बाबू, किमे रुपये की जरूरत है मन्नै। रुपयां की जरूरत सै? क्यों बाबू के लटके सैं? रुपयां की जरूरत सै? अरे ब्याह दिया था, दिया, कमा अर खा। या कौन सी बात है बाबू, लटके सै? अरे बात क्यों ना सै? बाबू तू म्हारा, देवै नहीं का? अच्छा बाबू हूँ तो सारी उम्र मन्नै यो ही काम रहेगा? और जोड़ कर दिए तम, कमाण खाण जोगे कर राखे। अरे दुनिया के बालक 20-20 साल के लाग गए। बाबू समझ्या कर, और तेरी बोड़िया तै ना सामान दुआ के ल्याणा किमे, शॉपिंग कर ल्याओगी, किमे घूम फिर आओगी। अरे मर जा डूब के, शॉपिंग कर ल्याओगी, किमे घूम फिर आओगी, तो कमा ले, बाहर लाग जा। ना बाबू, मेरा ब्याह करवा। अरे तू क्यों बोलै बीच में? कल ए नौकरी लागूं मैं, बोलूंगा, मेरा बाबू नहीं। तेरे मैं दूंगा कान पे, कल ए ब्याह करवा। कोई आदमी सीरियस बात करता हो तो उसनै भी मजाक में ले जाएगा? मैं मजाक थोड़ी इसनै और आओ के है, ये बताओ बीच में। तेरा भी करवा दूं। दे, उन्हें रुपये दे दे, रुपये मांगे, दे दे। मैं दे दूं रुपये, शॉपिंग कर ल्याओगी अपणी नै, बन्नो नै कमा के और खूब शॉपिंग करवा। बता। किसी बात करै बाबू तू? अरे किसी बात करूँ हूँ, सारी उम्र मन्नै ठेका ले रखा है के बाबू के होटल में खाए जाओगे? सारी उम्र वाली कौन सी बात होगी बाबू? मेरी सुण, जब ती माँ बाप जीवै है ना, जब ती बालक ही रह है, जो बालक सै। अरे मैं थारा बालक ही सूं। हम्बे, ठीक है बेटे, मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ही बिच्छा सै, ठीक? जिस दिन बाप बन जाएगा ना और मेरी उम्र में आ जाएगा, जब बेरा पाटेगा तन्नै के हो है बाप की वैल्यू। या बात तो बाबू दिखदी ए कोनी इसनै। तड़के खावै, पीवै, लावै पट्ठ्यां तेल, मारै पाछै कै हाथ अर चाल दे है। तन्नै कौन सी धरती मूधी मार दी, हैं? ओ बाबू, क्या कर रहा है? छोड़ दे उसनै, मन्नै बता दे, लेक्चर ना दे तू, रुपये दे दे ल्या। ले रे भूंडा ढीठ रे तू तो। जा सै, तन्नै दूं रुपये, यो दिखै जूत? जूत वाली रुपये दे दे। जूत बड़ा ठा लिया बाबू। तन्नै। ले, और फेर न्यू कह देंगे, इज्जत कोनी करदे, बालक न्यू सै, घर तै बाहर चला जाऊं तो थारै दिक्कत है, घरां रह जाऊं तो थारै दिक्कत है, के करूं मैं? अरे मैं न्यू कहूं कोई धंधा कर ले, तेरे भी बालक होंगे, कितना खुआओगा उन्नै? मैं अपणा आप कर लूंगा धंधा, टाइम आगा जब, ठीक सै, वो बालक सूं, देख भी ले। आओगा, बेरा ना कद सी टाइम आओगा तेरा। अरे ओड बूढ़ंगड़ हो गया तू, ब्याह दिया, थ्या दिया, और कद टाइम आओगा? अरे ब्याह दिया तो क्या हो गया बाबू, दुनिया करै सै। अरे मैं तो भतेरा नाट्या था, क्यों करया मेरा? जब तक न्यू करै ना बेटा, बहू आ जाएगी घर नै, संभाल करेगी, न्यू करेगी। तू अड़ै तै खड़ा हुआ है कि नहीं? खड़ा हो ले, अड़ै चला जा। ठीक ना सै। बांगड़ ठा लिया ना, अच्छी बात नहीं रहेगी। चला जाऊंगा मैं तो। मैं चला जाऊंगा। अरे तो जा। काल नै जब बैग ठा के घर आ जाएगी ना, जब देख लियो के होगा, संभाल लियो। जा सै कि नहीं अड़ै तै? देखिए दोस्त दिखाण लग रहा है। अरे बाबू, इतना छो क्यां तै आ रहा? पहले ही दिल के मरीज है तू, चाहे तो तेरे छल्ले घल रहे, कोसा डिग जाएगा, फिर हांडैं तन्नै ठाए अस्पताल में दवाई दुआंदे। अच्छा, दवाई दुआंदे। जणू तो बेरा ना कितने बारे भर रहे हैं नोटां के। अरे वो खर्चा भी मन्नै ही देणा पड़ेगा। क्यों भड़क ले रहा है? ओका भर के ले तेरे खाते, थोड़ा शांत हो जा। और वो तो घणे रुपये मांगेगा, लाइसेंस फिल्म लाग रही है, मन्नै दे दे ना, 500 रुपये दे। ये सुसरा ने कती ए खोपरा खा लिया। 1.5 पीसे की इज्जत नहीं छोड़ी। प्रीति, प्रीति, ये क्यां तै तन्नै मेरा जमा जी खा लिया बेबे? नई नई सै तैं, सवेरे बखत तै उठणा चाहिए, नहाणा धोणा चाहिए, फेर तेरा तो वो तो काम ही कोनी। तेरी 24 घंटे आँख ए कोनी खुलदी। अर ले, खावै सै अर उरै ढू लगा दे सै। न्यूए तो गाबे का अर न्यूए भांड्या का। मन्ने तो इसा जिक्रा सुण्या है अक थारे गाम में तो बहुत काम करया करदी तू। माँ, मेरा हो रहा सर में दर्द, अर थारा बेटा गोली दे के फेर गया है सुआ के, तो क्यों ठाण लाग रही है तू? आराम कर लेण दे। ओहो, नई नदी देखे सात फेरे फालतू भाई। हम तो बहू आई ए कोन थी, अर ना हमने के नाम से सांसरी, हम तो कमरा में बड़्या करती ना, जिद भी पिंडी काप्या करती, कदे ना सासू ननद देख ले अक कमरा में सोण गई सै। अर तेरा नू बेरा पाटा ना दिन कोड बर छिपा सै अर कोड बर उग्गा सै। शर्म लिहाज का तो बेबे खोजे कोनी जमा। माँ, तन्ने कह तो दी, मेरा सर में दर्द हो रहा है। ये तू खावे ये भांडे तो रसोई तो धर सके सै, अर और नहीं तो गोबर बारी मैं कर ल्यूं, रोटी टुक का तो कर सके बेबे। अक यो भी तेरे बस का कोनी? ए माँ, मेरे तै कोनी हो। अर रही बात बर्तना की, ये न्यू तो है कोनी कि पहाड़ जोड़ है जो उठा कोनी गे तेरे तै, ठा के ली जा सके थी। Our new कहा करे, तू तो बड्डी है घर में, पर कहण जोगी है, काम की तो कोनी तू। न्यू कोनी बेरा तने, सुत्ती है तो काची नींद में ना ठाणी चाहिए, पाप लागेगा तने। अच्छा है, मन्ने तो बेरा ही कोन था, ये सारा ये पाप, पाप ने भी जाणै सै के तै? पाप तो वो भी है, तेरे आगे आगे मैं काम करण लाग रही, तेरी जूठी भंडोल मांजण लाग रही, तेरी काढ़ेड़ी सुथनियां धोण लाग रही, वो पाप जमा ए कोन दिखै है। फिर के हो गया माँ, कर ले, हारी बीमारी तो कर सके है। तो तेरे गेला आई थी के या हारी बीमारी ब्याही, या उड़े छोड़ आंदी घर की? क्यां तै छोड़ आऊं? काम करण खातर उरै आ रही हूँ, तो हारी बीमारी ओड़े क्यूकर छोड़ आऊं? जबान तो तेरी बहुत चालै सै, पटर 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 पटर। जे इतना काम में ध्यान लगा ले तो लड़ाई होवे कोनी घर में, चपदेसी काम बण ज्या। ए माँ, मेरे तै कोनी होवे काम, तेरे तै करे जा तो कर ले, नहीं टाल मार। हाँ हाँ, तै तो 70 साल की बूढ़ी सै, 16 साल की तो बेबे इस घर में मैं ही सूं। वो तो माँ तन्ने बेरा भई तू 70 साल की है अक 16 साल की, मन्ने तो बेरा कोनी, मन्ने आवे है नींद तो मन्ने सो जाण दे, मन्ने ना जगाइए। जबान तो तेरे पे कितनी कटवा ल्यो, कोई शर्म कोनी। शर्म तो जमा बेच के खा रखी है। तो माँ, इसमें के शर्म होगी? सो भी ना सकता के इंसान बीमार है तो? छोरा क्यों ब्याह्या जा सै? अक सासू नै सुख होवै, बहू घर के काम करै, सासू बाहर का करै। यो मतलब कोनी बाहर के भी सासू और घर के भी सासू। सासू सूं अक बेबे मैं रेल सूं, न्यू तो बता दे, जी तो मेरे भी होगा। ए माँ, मन्ने बख्श दे, मन्ने कोनी बेरा। बस बेबे, बख्श दी तो माँ, खूब बख्शी। मेरे बेरा ना क्यां तै धरी थी अड़ंगा करम का मैं। तन्ने कोन लगदा किते अक भैया बहू अच्छे काम कर रही है के? गलत के कर रही है माँ? अरे तू मेरा जामेड़ा हो के नर सपोर्ट देण लाग रह्या सै। कल वा तेरी ताई बाला आएगी, वा न्यू ना हांडी अक काम सिराई हो, वा न्यू देखण आवै सै इनकी बहू कोड बर उठै सै अर कोड बर सोवै सै। अच्छा, तो मतलब लोगां दिखावांगे हम, म्हारी बहू काम करे है, नू करे है, आले में जोड़ दो इसने, क्यों ठा ली बैठाओ? बेटा, आले में जोड़ण आली बात कोनी। न्यू कहा कर, काम तो अपणा घर में लाग करेगी अर सुथरी दूसरे नै लागेगी। हमने को लगाणी सुथरी, रहने दे। के बात भाई? लोग तो नुए सै। लोग न्यूए क्यों सै भाई? लोगां का भी बहू आ रही सै, चूती का खुड़का कोनी। तन्ने घणा बेरा माँ, चूती खुड़का कोनी। अपणा घर की कोई ना बतावे, एक तू है बस। अपणा घर की बात ली और उड़े पुए दी, आड़े तै ली और उड़े पुए दी। साची कहा करे हैं, बहुआं कोई कसूर कोनी, भले खुट्टे के ताणे बाछड़ू कूद्या करे, तो वो खुट्टा भाई इतना मजबूत सै, तो बहू तो आपे बोलेगी। तो खुट्टा मजबूत होना पड़ेगा माँ, के करूँ, तारा वाला छोड़ दूँ के? अरे तो नुए ब्याह हमने मार करी जी दवा, सारे दिन काम, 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 अरे काम, काम। और के मैं देखा है, क्यां तै कोन करदी? बेटा, इतनी पाटण की जरूरत कोनी, तेरी माँ सूं मैं, अर जाम राख्या, 9 महीने पेट में राख्या था, अर तू सुख में, मैं आले में रही थी, तो ये दिन देखण खातर रही थी के मैं? ए माँ, ये टेस्ट भी बगा के मन्ने ना दिखावे, रहने दे। बस ले, बोलते ही साथ ये हो जे है। तो और तद के मैं कह दे, तो रो के दिखा देगी। और वो भी है मेरा आगे, किसकी मानूं मैं? हाँ भाई, वा तो रोवेगी। 4 दिन में लाल लत्ता आली जो आएगी। बड्डी माँ की कड़े जरूरत रहेगी, जो छोटी माँ दीखगी तने। साची कही। ये बोलण लाग री माँ, तो उल्ट पुल्ट, उल्ट पुल्ट, छोटी माँ, बड्डी माँ, के होता? हाँ, तो ये छोटी माँ हो है, हाँ। बड्डी माँ की कोई कदर कोनी होती। अर ना आवे है ना, इतना माँ के पल्लू में बंध्या रहेगा, माँ यो काम, माँ यो काम, माँ ने कहे बिना तो मूतण भी ना जावे। अरे बे, इब चाहे माँ मरती रो, सिड़ती रो, माँ की कोई कदर ही कोनी। क्यां तै कदर कोनी? कदर तो हमने खुद घटाई थारी। हमने क्या कर दिया? क्यों माँ? वो बेचारी कहे जा, माँ मेरी आसंग कोनी, नू कोनी, बेटी यो कर ले, बेटी वो कर ले। मैं घर ना आऊँ ना, घर ना दिए नू बताओगी, अक तेरी माँ यो काम करवावे है, नू करवावे है, ये करे है, वो करे है। मैं तो उससे नाट गया, साफ नाट गया माँ। आई बात समझ में? बोल लिया। बोल लिया मैं। जूठे भांडे भी मैं ठा के लेके जाऊँ हूँ। अरे खा के ना सिंक ते भी कोनी पूछते उसके जूठे बर्तन। अर तेरा ना की ना, तो देख ले एक दिन बेटा, माँ में खोट सै, अक बहू में खोट सै। मन्ने कोन देखणा, मन्ने बहू मन्ने भुंडी कोन लागदी, इसी मेरे लार कोनी आ रही, ठीक सै? तो मन्ने भुंडी कोन लागदी, ठीक सै, मन्ने तो घणी अच्छी लागै मेरी बहू। हाँ तो लागेगी भाई तन्ने तो तेरी बहू अच्छी, माँ क्यां नै अच्छी लागेंगी इब? अर लोग तो वाए बात सै, तमाशे दिखा रखे हैं थमने। लोगां ने के मतलब भाई, चार दिन आओगे, चौथे दिन वो कोनी बड़ेंगे। तमाशे हमने दिखा रखे हैं? तमाशे तो तमने दिखा रखे हैं। बाहर का कोई आ जाओ, बेटी नू करिए, बेटी वो करिए, माँ तो टिकण कोन देता हूँ उसका। जब माँ के इतने बोलां का दुख है ना बेटा, तो मैं कोनी कहूँ तेरी बहू ने काम की। मेरे भामें तड़के तै ले शाम ताईं सुत्ती रहेगी। नू कोनी कहूँ कि पाणी का गिलास से उठा के अर पैंडा में टेक दे। ना। मन्ने भी सारा दिखै है माँ, कौन के करै है, कौन के ना करता। ठीक सै, बाबू धोरै गया था, हाँ बाबू रुपये दे दे किमे, शॉपिंग करा लेवां किमे, घूम आओगी फिर आओगी। साफ नाट ग्या कती, बोला ब्याह दिया था दिया, अपना आप घुमा, कमा अर खुआ, बोल सै कोई, तू बता दे माँ। ठीक सै भाई, रुपये घुमाण ने तो आ जाए, आग लगाण ने कोनी भाई, सोणी ढाल बरत ले। आग ने मन्ने सींक दिखा दी माँ। हम तो किते नी घूमण घाली थी दादी ने, आड़े रही थी ना, हम कदे सींगां म्ह आटी पलटी करी। ठीक सै, सासू नणदां की हमने तो कदर जाणी बेटा, our new बेरा पड़ जांदा ना तेरा दादा आड़े बाहर बैठा सै, म्हारी तो बोलते की आवाज भी बाहर ना जाया कर। तेरी ये बाली तो उधर ठा ले पूरे ढूंढ ने। ए मेरी माँ, थारा टाइम था अलग, ठीक सै, अर कदर या के ना कर दी सब। कित कर रखी है? सारी कदर करया कर दी, के ना कर दी बता। अरे रहण दे ने, कदर करा के पुंजड़ा में, महीना तो ब्याही ने भी कोनी होया, बकवास करै इतनी। इतना भी लुगाई का गुलाम नहीं होया करैं सैं। ओ गुलाम कोनी माँ, मान जा। हो रहा है गुलाम। क्या गुलाम सूं? समझाण लाग रही हूँ, मानता ए कोनी, उल्टा मन्ने कहण चाल पड़या। ए, मेरी माँ, मानने की बात हो तो मानूं ना। ना भाई, माँ की बात तो मानण आली लागदी ए कोनी। लुगाई चाहे किमे पट्टी पढ़ा दो, वा लो में लीक। वो बेचारी है ना, माथा पे नू यो दुपट्टा बांधी नू पड़ी रहे। हाँ भाई, वो तो मैं भी बांध लूंगी। ले मेरा दिख जा, तो तड़के तै शाम ताईं बांधी रहूं मैं। कोई नुए कोनी पूछे, तू मर रहा सै, जीवै सै। जिद्दी लाणी, तमने तो और ही लाण तै अलावा और किमे काम आवै है? कुछ भी नहीं आंदा तमने। तू के कहना चाहवै है? अब तेरी बहू ने कोई काम नहीं कहूँ मैं, उन्ने बना बना के खाट पे सोवै अंडे की तरियां, है ना? वो अपना आप कर ले, किमे करना होगा ना, अपना आप कर ले, उससे तो कौन पर कर लेगी भाई, पड़्या दिखी जाके वो। हाँ, तो तमने कहने की जरूरत ना है, और लुगाई बकायां में ना बोल्या कर। मैं को लुगाई बकायां में बोलूँ ना, ठीक सै? पड़ोसन आओगी, तेरी चाची आओगी, काकी आओगी, ये आओगी। कोनी बेरा के नाज खाऊं हूँ। मन्ने उनका घर ने जाके देख रखा है। ठीक सै रे भाई, तू तो सारे का जाके देख रखा है भाई, मन्ने ना देख रखा बस। तू जीत्या अर मैं हारी। ठीक सै, हाँ। तो कलह करण आ गई आड़े, ठीक सूत्या था। जगा के ने बता, इतनी देर कलह करके ना सुना के ना, फिर चुपचाप गई बात मान के ने, इब क्यों जावै है? सब किमे गल्ला पड़ लिया भाई, बाबू भाई, सब किमे मतलब सर पर चढ़ा हुआ है। एक लुगाई तो के आएगी, बिरानी के। इसी आंधी है, सारा डंगा ही डंगा हो गया। ले को बात हुई यार। भाभी, या मेरी टी शर्ट ना धोई, सारे लत्ते धो दिए, मशीन धोरे मेरी या न्यारी गेर दी। क्यों, मैं क्यों धोऊं? धो लो, थारे हाथ टूट रहे हैं? भाभी, हाथ टूटने वाली कौन सी बात होगी? घर में है तू, काम तो तन्ने करना, लत्ते टूका, रोटी टूका, लत्ते पाणी, सब किमे, ये झाड़ू पोछा ये भी मैं कर लें फिर तो। फिर कर लियो, मेरे तो मेरा मेरा होया, मैंने कर लिया, मेरा वैसे भी सर में दर्द हो रहा था। तो सिर में दर्द का होगा तो लत्ते बगाओगी? पहले माँ बाबू के तो धोया ना करते, मेरे भी बगाण लागी, बास आवेगे। आवे है, घणी जबान ना लड़ाया कर मेरे गेल। हाँ, अच्छी भूंडी लुगाई है। मैं तो घर में क्या खातर ले रहा? किस तै कहवै है लुगाई? तेरी लुगाई हूँ, तेरे भाई की लुगाई हूँ, रूस का काम मेरी ना, मेरा भाई की है तो काम तो करेगी ढूंढ का। क्यों करूंगी मैं? काम खातर आई हूँ अड़े। क्योंकि तो लड़ाई हुआ करे और वो तू मचाण लाग रही है। तो मचा ले ना, मैं कोना मचांदी, तू लड़ै है। मन्ने सिर्फ तेरे ती लत्ते धोण की तो कही होगी। सिर पर चढ़ने की कौन सी बात है? लत्ते ना धो रखे थे, मेरी टी शर्ट उड़ै न्यारी बगा रखी थी मशीन धोरे, कोई बात है भाई यार? तेरे हाथ टूट गए, तू धो ले, क्यों धोगी तेरे नहीं यार? ना रे, भूंडा लिचड़ आदमी, दे लुगाई का नहीं बोल रहा है, बात तो पूरी सुणदा कोनी। तो ठीक बोलण रहा हूँ, इसका जी कोनी के? अरे नु लगा रे काम धंधा के सारा दिन। तो जी लिकड़ै है के? चार लत्ते धो दिए तो इसका के फांसी आगी भाई? हाँ, लिकड़ जाएगा जी भाई, कौन धोवै तो? साफ नाट गी ना। एक तो समझ कोनी आती। भूंडा ससुर है, रांडी है, रांड के गुलाम है। चल जाएगा न्यू काम तेरा। क्या तक है? तू चुप रह, तेरे तो कोई बोल रहा है बे। क्यों चुप रहूं? बकवास मत करे। बकवास तू ना करे। तू ना करे, फलाना ना करे, लागी जबान है तर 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 है। ना बोल, मेरे तो बोल। तेरे तक एक घंटा बोलूं, तू सै किमे काम का? अरे इसा न्यू कह, अरे घर का काम करया करे, माँ बाबू की सेवा करया करे, के करण खातर ले आया इसने? ढूंढ में पूजा करवा ले कि मंदिर में बैठा दे, अरे अगरबत्ती लेकर घुमा के रिक्शा आगे से मी। एक आरती और गुआ ले इसको, उड़ै कौन सा गुलशन म्यूजिक पर। अरे मैं तो नुए करूंगा इसकी आरती, तू क्या करेगा? रोक लेगा के? मैं के करूंगा, मैं के करूंगा? क्यूकर ABCD सिखा रखी है इसती, तोते की ढाल मैं, मैं, भै, मैं, भै, मैं बोलण लाग रहा है। क्या ना मेरा साला किते बाहर उड़ जा, पतंग की डोर सही हाथ में ले रही है भाई? ऊपर तै मारे झटका, पाछा जाके लागे तेरा धरती में। मैं तो सही ले रही हूँ हाथ में डोर, तू क्यां तै भड़के है? तेरे मीटर में खर्चा आवे? मेरे तो आओ चाहे ना आओ, को न को थारा मीटर बाबू जरूर पाड़ेगा, जो उसकी उल्टे सुल्टे बोले तो। एक बात बताऊं, तेरा बाबू और तेरी माँ और तू अपना सारे ने एक ओड़ रहा करो। रहने दे। म्हारे तै कहने की जरूरत ना है। एक बात बताऊं, फलाना बताऊं, धकड़ा बताऊं, तू रह गया लक्ष्मी चंद, इतनी हाण में ज्ञान पेलण लाग रहा है। किसे दीख जा, माँ होगी तो माँ सुनाओगी, बाबू होगा तो बाबू सुनाओगा। एक रिंगटा देख ले, यो ही देख ले। अरे मन्ने के देखा, के गलत कह दी? लत्ते धोण की कह दी तो भूंडी चढ़ के उठी है, न्यू करे। भाई, मेरी बात सुन। अरे तू इसकी सलवार धोए जा कर, अरे ले ले झाड़ू, मार ले झाड़ू, साफ सफाई भी तू कर ले, कासण मांज ले, मैं मैं मत करे रे। अपना आप कर लूंगा, ऐसे काम करने को जरूरत ना है। तरपतर करना है अपनी ने। अपने लत्ते ना अपना आप धोया करे। आप आ जाएगी, मेरी भी आ जाएगी, मैं बताऊंगा। आज भी घर में देख लूंगा तने। मेरे तो एक बात समझ में आवे है, इसके बाप ने बुला ले फोन करके और सारी बात बता दे। अक तेरी बेटी हाथ नहीं लगांदी क्यां ए कभी, सिर फोड़ राख्या हमारा जमा। फिर क्या हो जाएगा माँ? चल जा काम थारा। तो बेरा तो पाटे। के बेरा पाटे? बेरा थारा ए पाटेगा, थारा न्यू बेरा पाटा, तम किसे सो। हम ही किसे अरे फिर तू समझा ले, तेरे तै समझती हो, तू समझा ले भाई। के समझाऊं बाबू? मन्ने तो समझा रखी है। के समझा रखी है? इसने समझा रखी है, बेड पर रहा करे, रोटी टुक्का ओड़े खाया करे, सिर में दर्द हो रहा तो ओड़े गोली लिया करे। कह रखी है। मैं इसका आगे बीन बजाऊं, मटर मटर तू गाले। यो इसने समझाओगा कि या इसने समझाओगी? इसने चुप कर ले माँ, मैं सर खोल दूंगा इसका। तू खोलेगा सर, दिमाग खराब मत करे। भाई, न्यू कर लियो। तू बीच में किसा बोल रहा है? तम आपसी कलेश मत करो, ये कलेश तै बचण का मारे तो मैं कहूँ भाई, समझदारी तै काम ले लो। समझदारी तो रही ना रही। दिमाग खराब करके धरना इसने। एक ही काम कर दिया। वो उस पे फूं फां करके आओ है, वो उस पे फूं फां करके आओ है। चौधरी। राम राम। हाँ, राम राम, राम राम चौधरी साहब। बैठ जाओ। आ जाओ, न्यू क्यूकर चाणचक? बस वो बेरा आज तमने। बैठ जाओ ना, खड़े क्यों हो गए? हाँ, देख। बता भी कोनी आओ थे, माँ और लेने। कोई बात कोनी, कौन सा दूर था, 20 रुपये लागत टेम्पो में, और आगे छोड़ दिया ले आके। भाभी, के पानी पूनी ले आओगी? जब आई लिया, इतना लिया जा। और मौसा ने के कहो माँ, मन्ने फोन करके बुलाया। अच्छा। के अच्छा क्या होती? के बात भाई? फोन करके बात के, रोज रोज की रामायण तै पैंडा छूटा था, बेरा तो पाड़ना चाहिए। हाँ, तो क्यां की रामायण होगी? के मिल जाएगा भाई? अरे तू कम तै कम मुंह माथा तो फूक दे। चौधरी साहब, कोई बात कोनी, घर गृहस्थी में चालता रहे बेटा, गुस्सा ना हो तुम भी। के बात है, मन्ने बताओ तुम। किमे बात कोनी बाबू। अरे बात क्यों ना, या 1 घंटे की रागड़ गाण लाग रही थी, तन्ने सुण्या कोनी? के कहण लाग रहा बाबू, कानां कै पट्टी बंध रही है इसकी तै, घोड़े की ढाल न्यू सीधा चाले है। अरे मौसा, मैं बताऊंगा के रोला है। पापा, पानी। बात या है मौसा, भाभी काम करके राजी कोनी घर का। लत्यां में तो इन्ने मारया, मैं तो बांस आण लागी, शक्ल देख के मारी, या राजी कोनी। झाड़ू, पोछा, रोटी, टुक्का, चाह, पानी सारा मेरी माँ करे है। ये बाप बताओ, क्यां खातर ले रहे हैं? घर का काम तो करना चाहिए। चौधरी साहब, एक बात बताओ, बालकां का यो एक काम हो है ना भाई, अपना घर संभालो, आगे तो इन करना सै। के कहण लाग रहे हैं? बोलती कोनी। के कहूँ पापा, मैं बताऊंगा। गल्ला पड़ रहे सैं, के काम ना करदी, दाम काम करके देख लिया, सुहाण तो कोनी इनपे। काम करवाना ना आंदा, गल्ला पड़े रहे सारी हाण। फिर गेला पड़े रहे, के कह दिया भाई सा? एक बात बता दे, क्या है ना, खाण पीण नै टोकी हो, ओढ़ण पहरण नै टोकी हो, लत्ते कोन पड़े थे मशीन तै बाहर सारे के? लत्ते पड़े देख लिए तुमने, देख लिए ना? अरे पहले कितना काम करया करदी, थोड़ा करया करदी, ये सारा काम खुद संगवाया करदी। तो फिर तेरा सुहाण थी कोनी। एक मिनट चौधरी साहब, मेरे समझ में आ गई सारी कहानी। नंबर एक बात तो छोरी ऊपर तै कोनी पड़ रही। दूसरी बात, जो या घर की रामायण है ना, या घर में खत्म करो। चौधरी साहब, मैं तो कहूँ हूँ, घर में खत्म कर लो। हाँ, तो या पर समझ में ना आमती कहानी। समझ में मेरा आगी, मैं समझाण लाग रहा। काम का तरीका तो होया करे, बार बार कहण तै, भोंकण तै उस चीज तै कोई फर्क कोनी पड़्या करे बालक के ऊपर। मौसा, कोई कोनी भोंकता, अर ना हमने या किते बाहर रागड़ गाई। तमाशा जब हो, जब चौपाड़ में पंचायत हो। बेटा, यो पंचायत वर्गा काम हो, जब पांच आदमी बैठ जाना, पंचायत हो जाए, चाहे वो घर की हो, चाहे बाहर की हो। तो समझ गया? तो आप जरा फोन करया था, आप बुलाए थे। तो मैं वही चीज कहण लाग रहा हूँ, जो वो बटेऊ कहण लाग रहा है, यो झूठ बोल लगा के, मेरा तो दिमाग ही उरे कुछ वो होया है। इनका शर्म कोनी, नुए जुबान लड़ाऊंगा ये तो। हाँ, ठीक है, तेरे झंडे बंध रहे हैं, शर्म कोनी। चाहिए है, पड़ोसन आवे, वे देखे म्हारी बहू काम करे, न्यू करे, तो दिन रात काम करे जाएगी क्या? ना भाई, मैं आराम नहीं करे। मैं थोड़े दिन तक आना रहा हूँ, आराम कर लेने दे यार, बीमार हो जाएगी, पागल हो जाएगी काम करके ना। देखो, मेरी बात सुनो जी, देखो, बात इसी है, काम तो करना पड़ेगा। चाहे उसमें म्हारी छोरी हो, चाहे इनकी छोरी हो, अगला घर जागी तो घर संभालना पड़ेगा। तो फिर के सारी हाण है, काम में हाथ बटवाओ, सारे मिलके करो। अरे डट जाओ तम, डट जाओ, मतना इज्जत के छेलड़े करवाओ। अरे चौधरी बैठा सै घर में, आपस में लाग गए तम चोंच भिड़ाण। तो मन्ने के कह दी बाबू इसी? अरे किमे कहण में कसर भी ना छोड़ राखी तमने। वो उसने कहण लाग रहा है, वो उसने कहण लाग रहा है। मन्ने तो न्यूए लागण लाग रही सै अक या के समझाणी है, समझाणा तो हमने चाहिए। चौधरी साहब, मेरी बात सुनो, एक बात बताऊं बेटा तमने, ना तो इस छोरी की गलती और ना थारी माँ की गलती, गलती है थारी समझ की। जो ये घर ने तम लठ बजा रहे ना आपस में, यो बजाना बंद कर दो, थारे आराम तै सब किमे हो जाएगा, घर भी बस जाएगा और शांति तै सब किमे चाले जाएगा। और बात सुन छोरी तै भी, जै आज के बाद अगर मैंने इनके मुंह तै शिकायत सुन ली, समझ जाइए इतना में। तो पाळ में कोन जोड़ी जा, इनका तो नू ए सारी हाण काम का लागी रहे। बेटा, सारी चीज देखनी पड़े है, माँ बाप की भी सोचनी पड़े है, बटेऊ की भी सोचनी पड़े है, और देवर की भी सोचनी पड़े है, और कोई रिश्तेदार आओ उसकी भी सोचनी पड़े है। कोई किसे की ना सोचता मौसा, सब ने अपनी अपनी पड़ी है। चलो। और तो ये लक्षण रहे नहीं, ढूंढ का नाश होगा एक दिन। हो जाएगा। तू ये करेगा। बस तो ही बे। तू भी लिकड़ जा। शांत रखा करो तम भी। लिकड़ जा तू भी। मतना छोट हुआ है। क्यों धमकाओ बालक? ठीक सै। बैठा ले टांड पे इसने। बेटा, ध्यान रखिए अपना, और मैं चालूं जी, राम राम। चाय पानी पी, चाय बना दे। अब तमने बेरा है जी, छोरी का घर काम पाणी तो साहब, कोई बात ना। थम को डाणी आए? मन्ने तो आए कई देर होगी, कित जा रही थी तू? कित जा रही, वो बतेरी कान जा रही थी, एकली पड़ी थी, नुए टेंशन सी होगी, फिर मैं चली गई, मखा 2 मिनट बतला आऊंगी। के रे, क्यां तै फोन आया था, क्यां तै बुलाऊं थे, सब ठीक ठाक है? सब ठीक सै, तन्ने बेरा है, वो कह्या करे ना, दिमाग सेंटर में नहीं, जो आदमी बावली बावली बात करया करे। के मतलब? अरे वे आपस में दोनों भाइयां की होई रहे उनकी, वो नू कहे कपड़े कोन धोती, वो नू कहे मशीन में कपड़े गेर के छोड़ दे, वो नू कहे, उसकी माँ नू बोली, चौधरी नू बोली, हम तो काम का हाथ कोन लगाण दे जी, या ना हमने लगाण देंदी, ना खुद करदी, ये है वो है। मखा भाई के बतावां, बाद में समझ में आई जब बटेऊ ने कही ना मेरे तै सारी बात कि जी कुछ कोनी, या मेरी माँ पीछे पड़ी रही इसके। जब मन्ने तो खेंचा चौधरी थोड़ा, और फिर छोरी ने भी खेंच के आया मैं तो, बेरा ना छोरी नू ना सोचे कदे बाबू धमका गया मन्ने। हाँ, नू के सोचा थी, काम की तो कही ए जाओगी, काम दाऊं करती होगी वा। बटेऊ की बात तो नू लागे था बढ़िया करे है, पर उनकी बात तो नू लागे था वा हाथ ए कोन लगांदी। जब बे कहूँ थी मैं, मन्ने कह ले चाल। हाँ, फिर उठे मैं बैठ के तेरी राम कहानी सुनता, फिर तै असर हो जांदी। उठन तै वा चौधरण लाग जांदी, उठन तै तै लाग जांदी। ब्याह ने कै महीने होए हैं? 6 महीने सारे होए हैं, 6 महीने में इब पंचायत होने लागी तो आगे क्यूकर पार पड़ेगी? अरे पंचायत कोनी, उल्टी बात करे, पंचायत के होती? पंचायत ते हो गया। घरां में होया करे बैठ के बातचीत, अगर दो बासण होंगे उठे बाजे भी गए। तो फिर इसा तो उनका काम कोनी, अब 15-20 आदमियां का कुणबा सै, दो चार घर में आदमी सै, उसे में खुंड बाजन लग गया। ठीक सै, जा, खड़ी हो तू, लिए के मैं चा चू बना ले, बैठ के तै बना के ले सारी बात कर। बेरा कोनी, आड़े तो सारा काम करया करती, उड़े जा पाछे क्यूकर निकम्मी बन गई के। अरे निकम्मी कोनी, हो जा है बालक, ठीक सै, तू छोड़ इन बातां ने, मैं समझाया है ना, बात खत्म। क्यां तेरी इतनी वो करने लग रही है? अरे ल्या दे रोटी इब, खेत में भी जाणा सै। तू घाल ल्याओगी प्रीति? अरे वो के बेरा कोड में घाल के ल्याओगी, तू घाल ल्या दे ने, मन्ने खेत में वार हो सै। बस, तेरा तो जी के बिच ही रह 24 घंटे, सब किमे मैं ही कर दूं। ल्याऊं सूं घाल के ने, ठ्याओ सै कोन जमा। तो और कौन करेगा फिर? रोटी? सही कोनी, घालूं के? बनाई तो थी प्रीति ने। प्रीति, ए प्रीति। हाँ। उरै आ। के हो गया, के बिजली पड़ गई इब? रोटी बनाई थी ना? हाँ, बनाई थी। तो फिर सही कोनी, इबे तेरे ससुर ने खाई सै ने, को मन्ने खाई सै ने, को तेरे देवर ने खाई सै ने, कित गई बेबे रोटी? खत्म होगी। खत्म होगी? के बात है, इतनी ही बनाई थी? हाँ, इतनी ही बनाई थी कि हम दोनों खा ल्यां। अच्छा, तो इसका मतलब भाई, एक छत में, एक रसोई में दो दो बार रोटी पुएंगी। होनी पड़ेगी, थारी बनाओ और खाओ। क्यों जी मारी? और बुला लो मेरे बाबू ने, और लगा लो शिकायत। तो हमने के शिकायत लगाई है? तो और मन्ने लगाई, मेरा बाबू मन्ने बुलाया था, खा लो एक फुलके। तो फिर के जुल्म हो गए, छोरे ने फोन कर दिया था तो? तो उस छोरे तै पुआ ले ना रोटी। तो इसका मतलब फिर रोटी मन्ने ही पोणी पड़ेंगी? हाँ। तै कोनी पोवै? मैं तो जमा भी ना पोऊं। तो फिर के जी में है बेबे तेरा? जी में के हुआ थी? तेरा जी में है वो बता दे, चाहे बेशक न्यारी कर दे मन्ने तो। सही है, बनाऊंगी अर खाऊंगी, ऐसे तै रहना। ढाई माणसां, और ढाई माणसां के दो दो बार तवे चढ़ेंगे, हैं? शर्म तो कोनी आती होगी तन्ने? मन्ने तो कोनी आती, शर्म तमने आवे ना। कोई बात नहीं। सारी हाण दिमाग खराब करे राखेगी। बेरा ना के बड़ रहा है इसके राणा के। अरे ल्या दे ने, रोटी ना लाई? फोन दे एक बार, फोन के दे मिला। के बात होगी? चौधरी धोरै फोन, कोई बात करनी है मन्ने किमे। फोन तो मिला दूंगा, पर मैं न्यू कहूँ था रोटी ला दे। पाछे मिलेंगी रोटी तो। ले। हेलो चौधरण, राम राम। हाँ, और तो ठीक ठाक है। एक बार उरै आणा था। चौधरी तै तो बताइयो ना, अक मन्ने न्यू न्यू जाणा पड़ गया। थम थारी आँख्यां तै देख लियो। अर किमे बात उरै आया पीछे बताऊंगी। ठीक सै, राम राम जी, आ जाओ, उरै आके बात करांगी। के बात होगी? बात क्यों थी? बोहिए में तो बोहिया पड़्या सै। बोले, मन्ने तो मेरी बणा ली अर खा ली। छोरे की पो दी अर आपकी पो ली, और पड़ो कुएं में। के मतलब यो? अच्छा। हाँ, ये चाल रहे हैं। ये वा खाओगी जिद वा वो पो लेगी, थम खाओगे जिद मैं सेकूंगी। ये छच्छर हो रहे हैं। तो हद कर दी भाई। और म्हारा तो कहण का भी मुंह कोना छोड़्या, किस मुंह तै कहवां? वो आ जा है, कोई बात जब नहीं। उसकी सपोर्ट में बोल पड़े है वो। तेरा तो पाटा उसकी माँ ने। अब तेरी बेटी। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। बैठो। की बात होगी, भाजा दौड़ माच रही, बैठो। भाजा दौड़ के, आपका फोन आया और मैं तो बिना ही बताई आईगी। आपने कही थी ना कि बताइए ना, के बात होगी सी? बात तो के होगी जी, बताणा तो कोनी चाहूँ थी। फिर वा ही बात सै, पाणी घणा ए सिर पर का जा लिया। बस ये डट्या भी ना जांदा और बताणी जरूरी भी सै। कि न्यू बताओ, एक चूल्हे के ऊपर दो बंदे की रोटी बण जाए है और बाकी देखण जा है, बोहिए में बोहिया पावे सै। तो के समझोगे इस बात को? और फिर बोलूँ हूँ, बेटी बेटी करदी का मेरा मुंह सुक्का, तो सीधी बुड़का भरण बात है। मन्ने के भुंडी लाग गई, अब मेरा लार हांडै बहू आगे, एक ये तो सही। छोरी रोटी कोनी बनाती, इसका मतलब? हाँ, मैं बीमारी आ सै थारी, बनाओ और खाओ, सीधी टांड के बोलूँ, आराम तै भी कोनी कहंदी। सैकड़ है। भीतर आपणे खा ली रोटी, आराम तै सोण लाग रही है। आराम बैठे नु का के नहीं? कोई ना, थम बैठो, मैं आऊँ। ठीक है जी। चलो, गई है चौधरी, समझा देगी अपनी बेटी ने आराम तै। सही बात है। हाँ, हो गई। अब मैं जो लोशन ला के दिया था, वो काम कर गया। टाइम ही ना लगदा। कोई ना, लगा लेंगे। मारो ना, अम्मी। माँ! सुनो! इसके ना मारो, माँ। मारो, रांड का गुलाम तू। आए। माँ! अरे माँ! ये लाग जा, इसका है। माँ! अरे! के है? हैं? के करण लग रहे? माँ, बात तो बता दे, क्या होगी? बात मैं बताऊं? नुन्नो तू, नुन्नो। माँ। तू नुन्नो। माँ, इसको मारना। बस, नुन्नो। लाग जाई। माँ। के कर? माँ, बोले ना। तू? हैं? नहीं, मैं आई थी ना। ये बात होगी। आराम तै समझाण की कही थी, न्यू थोड़ी है कि छुड़बाड़ करण की कही थी। के सिखा के लाए माँ? तू चुप हो जा, ना मुंह तोड़ दूंगी। मन्नत की फालतू बोल्या है तो। रांड का गुलाम तू, और तू उरै ना, उरै ना जा। चौधरी, मम्मा। मारिए मत, मारिए मत। उरै ना। उरै ना जा। ना। न्यूए ब्याही थी के मन्ने? बस तू ही बे। इस घर में न्यूए ब्याही थी के? अक म्हारा काला मुंह करवाओगी तू? के समझाई थी? सब तै पहला सासू सुसरे, उसके बाद धणी, ठीक सै? कही थी ना? तो रोटी भी ना बना के खाई जा तेरे तै। माँ, गलती होगी, आगे मैं अपना बना लूंगी, माँ। बस बेटा, बस। खड़ी हो। इन्हें रोटी नहीं बना के दे सकती तू, तेरी धोक मारेंगे ये। एक से तो सर पे बैठेगी। अक तै ये शिक्षा दी थी। आइंदा शिकायत मिलगी ना, आड़े खड्डा खोद के आड़े दाब के जांगी। मौसी, इसका एकली का कोई खोट ना है, कुछ ना कुछ है, म्हारे आले की गेल है। समझाणा तो चाहिए तन्नै न्यू कि माँ बाप की सेवा कर, पर तू, तन्नै हम सारे दुश्मन दिखे रहे, हम तेरा गलत चाहवांगे के, न्यू बता दे। तुम सारे गेल्यां पड़े रहा करदे इसके। के गेल्यां पड़े रहा करदे? काम की तो कही जागी, तेरी माँ काम करे सै, इसकै गोली लागी, मरगी या। बहू क्यां खातर घर में ल्याई जाया करे? काम ए खातर ल्याई जांदी होगी। तो फिर मौसी, मारणा किसे बात का हल थोड़ी ना है। अरे मैं तो कहूँ सूं, सुन ले मेरी बात। जो चौधरण ने करया है ना, मैं तन्नै कहूँ इसकी गेल्यां भी इसा होना चाहिए। मैं अपने हाथ रोक रहा था। बस। हैं? ये बे। नीच की तक। सारे एक से हो जाएंगे। सारे की बेइज्जती करवा दी। माफ कर दे बाबू। जी। कर दे बाबू। यो दिन दिखाणा तो कोन्या चाहूँ थी मैं। चौधरण, हाथ तो मन्नै जोड़ने चाहिए। ना, ना। इसी गंदी औलाद पैदा कर दी मन्नै। कोई बात नहीं, इब भी समझ में आ जाएगी। तो ये भी बेटी बाप सुन, है। छोरे ही राल पाली है, तो इसका मतलब नू कोनी सर पर बैठेगी। तेरा सबतै पहला और सबतै बड़ा धर्म सै इन बुड्ढ्यां की सेवा करणा। आगे तै जै शिकायत मिलगी मन्नै, तो सोच लिए तेरा आखिरी दिन बणा दूंगी। और तू रहे। ना, आज पाछै कोनी शिकायत आगी। हाँ, आणी भी नहीं चाहिए। देख लिया। माफ कर दे मन्नै, ना मान। माफ कर दे भाई, माफ। अरे संस्कार देख तू, परिवार के संस्कार देख, इतना सब कुछ होए पाछै भी अपनी छोरी धमकाई सै। अरे तू चल, जा, जाके चा बणा। बाबू नै कोसे जाओ, माँ नै कोसे जाओ, हम सब तै बड्डे दुश्मन दिखां थे। बाबू रुक जा। चलो। तेरा मैं इतना ठाए एम्बुलेंस में। चलो। चौधरी, देख भाई, इसी कुसी कोई बात होगी, मैं माफी मांगू। देख, बालक ने गलती कर दी। चौधरी साहब, थाम माफी ना मांगो, ठीक है, कसूर तो म्हारा ए सै। कदे इस टाइम मन्नै तो यूं कदे सिखाई ए कोनी, और ना कदे इस बैठ के खाण दिया। मैं तो घर का सारा काम करवाया करती और सारा घर का काम करया करती। मन्नै के बेरा आड़ै पाछै इसकै पर्दे लाग जाएंगे। मन्नै तो पर्दे कोनी लागे मौसी, पांख लाग गी इस, यो हलवान आला। और आज के बाद मेर लिया करता। सुन ले, माँ बाप तै बड़ा और भाई तै बड़ा कोई नहीं। लुगाई तन्नै 70 मिल जाएंगी, माँ बाप अर भाई नहीं पाओगा माँ जाया, समझ गया? तो राम राम जी सारयां नै। या स्टोरी देख ली भाई, या सत्य घटना पे आधारित थी। और एक बात बता दूं मैं, अगर बेटी आगले घर जावै है तो इसका मतलब नू कोनी उड़ै जाके महारानी बन जाएगी ना। छोरी का काम ए यो है, काम करणा, ठीक है, काम करो, सासू ससुरा की सेवा करो। और अगर चाहे कोई नहीं करे है ना, तो उसका सूट तार दो बेशक। अगर ये आजकल फालतू माँ बाप है ना, उमरा ले ले है ना, म्हारी बेटी ने तो कदे पाणी का एक गिलास कोनी ठा के देख्या, म्हारी बेटी ने तो न्यू ना करया, तो जिस बेटी तै पाणी का गिलास भी नहीं ठुआते ना, उस बेटी ने अपणे घरां ए राखो, फिर ब्याहण की जरूरत कोनी, क्योंकि सही जिंदगी खराब करे भाई। और एक इस बरगा नालायक है। हाँ, सही कहा भाई। मेरे ढाल गुलाम ना बनियो, काम चल जाएगा थारा और घर भी चल जाएगा। जरूरी है भाई, क्योंकि माँ बाप तै बड़ा धन कोई नहीं है, कुछ भी नहीं है। लुगाई काल छोड़ के भाज ज्या। जो सासू ससुरा के, माँ बाप नै भूल जावे हैं, वो किसके भले होंगे? वो किसे के कदे सगे होए नहीं हैं और ना कदे होवे। तो भाई, म्हारा तो छोटा सा संदेश यही है। भाई, लुगाई तै भी लाड प्यार राखियो, कदे जमा ताड़ के भगा दो। अरे भाई, ये तो सासू, ये कदा सदा सासू थोड़ी ना थी, ये भी कदे बहू थी, और जो ये बहू है, ये भी आगे सासू बने। हाँ, ये भी सासू बने, सासू ससुरे बने, वो ये मर जाएंगे, जब बूढ़ा बूढ़ी मर ज्या है, तो उसके बाद है ना, बहुआं का राज हो ज्या भाई, तो वो घर उसे का हो ज्या है। ये चीज समझ के चालो ना कि इब मायका कोनी, इब थारा घर यो ही है, क्योंकि हर किसी की पार सासरा ही तो पड़े है, ना कि किसी की मायका तो पड़े। मायका में तो भाई साहब दुख दर्द किमे पीड़ा हो ज्या ना, तो मायका आले भी नाट ज्या है, अक म्हारे घरां कोई जगह कोनी। तो इस तै बढ़िया अपणा परिवार नै साम के राखो। अरे भाई, वीडियो ने लाइक कर दो, शेयर कर दो और भाई प्यारे प्यारे कमेंट कर दो।